जान बौरा गइल बानी का? अरे हाँ हो तोरा बिना बौराई गली ना। रउरा पता होता नइखे कि लॉकडाउन लागल बा? सब पता बा लेकिन भेंट होई कि ना होई? नहीं काहे? शादी के पहिले ना भौजी चेक हो। काहे हो? बताओ तनी। बतावा। लॉकडाउन बाद राजा खुली सिल पैक हो। बुझाता ना? हाँ वो बुझात बा। शादी के पहिले ना भौजी चेक हो। लॉकडाउन बाद राजा खुली सिल पैक हो। कॉलो ना वीडियो चैट फ्री बा इंटरनेट। कॉलो ना वीडियो चैट फ्री बा इंटरनेट। खुली सटर जब तू कनिया के तबे पीली हो पानी जवनिया के। चटली हो चटनी लवनिया के तबे हाँ जी सुनी। सुनावा। ई सब धन राउरे हो। अरे झूठ बोलत तारू। 3 महीना लॉकडाउन बिता लेले बानी। कुछ दिन के और बात बा। अरे कुछ दिन में जान चल जाए। सब्र करी। ना होत बा। राखी मन पे काबू कुछ दिन के तो बात बा। बुझाता ना? बुझाता। ई तो माला रउरे नु खातिर सजात बा। बुझात बा ना? हाँ हो बुझात बा। राखी मन पे काबू कुछ दिन के तो बात बा। ई तो माला रउरे नु खातिर सजात बा। खातिर हम जबले ना मन राउर भरी। फूलल फूलौरा चाहे कोरवर बारी। बुझाता ना? अरे बुझात नइखे हो जान जात बा। घूंघटा से झाकी चांद पूरी मन के अरमान। घूंघटा से झाकी चांद पूरी मन के अरमान। छुपल चाहिल चुहनिया के तबे पीली ह पानी जवनिया के। चटली ह चटनी लवनिया के तबे बोली। देखा अब जान जाए वाली हो, अब मिले के हो तो मिल ला। काहे रउरा
एक ही बात के जिद कैले बानी, जौन भी मिलन होई उ ब्याह के बादे होई। ए डार्लिंग पहले ही कर लाना। सुन धंजी ऐसे अब जिद नहीं कर, सुना बोला नाही के बतिये के लेके ढक धर, सुन धंजी ऐसे अब जिद नहीं कर, नाही के बतिये के लेके ढक धर। मान लो न बात कहल राकेश के इतना, खुशबू भी चाहस उतने चाहे न जेतना।